तो कैसे हैं आप लोग? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो हमन आ चुके हैं नवा ब्लॉग वीडियो के साथ। तो सुबह हो गए, हमन ब्लॉग वीडियो शूट करत हन अभी हमन हा। तो संगवारी हो, ईंटा ला इहाँ से उहाँ तक जोड़ना है, मामा मिस्त्री मन ला कहे हन, तो जोड़ही और जुड़ के देख सकते हो आप मन हा। और बिहान दिन वीडियो क्लिप हरे हा। तो संगवारी हो, पूरा जुड़ के आप मन देख सकते हो। तो ये जगह ला बेस करना है हमन ला, पूरा बेस करना है। तो जगह ला बेस करबो, पीछे साइड ला भी देखाथन आप मन ला। ये दे पूरा प्लास्टर व्लास्टर करे छबई चले, तेकर कारण हमन ब्लॉग वीडियो शूट नहीं कर पात रहे, तेकर कारण हमन ब्लॉग वीडियो शूट नहीं करेन। अउ आज के मौसम ला आप मन देख सकते हो, कितना सुहाना है मौसम, बदली बदली करे, एक नंबर है मौसम। तो संगवारी हो, वो आधा बाँचे हे ना, तहू कला छाबही। तो संगवारी हो, छाबही, ओकर बाद मिलबो हमन ह आप मन से। तो संगवारी हो, मैं आप मन ल बताएंव कि हमन काय कारण ब्लॉग वीडियो शूट नहीं कर पात रहेन, तो एकर कारण हरे हमन ब्लॉग वीडियो शूट नहीं कर पात रहेन। 10 minutes later. हमन ह आठ ला, मतलब चौरा ला बेस कर दे रहेन संगवारी हो, आप मन ला देखाथन। तो बाँच रहिस ना, वो ह मसाला हरे ओकर। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, ये पूरा बेस हो गए हमर चौरा आठ ह। अउ ये जगह ला संगवारी हो पूरा बेस करना है, तो बराबर पूरा ईंटा ल कुचरे हन हमन, तो पूरा बेस करना है। अउ रेती नापत हन ओकर बर, बेस करे बर। तो संगवारी हो, हमन रेती वेती नापथन, ओकर बाद आप मन से मिलबो। तो चला संगवारी हो, आप मन ला देखाथन रेती नापत हन, तेला देख सकथो। 1 hour later. तो फाइनली संगवारी हो, हमर मन के ये मतलब एक कोठा हरे गा, तो एला पूरा बेस कर दे रहेन, मतलब मिस्त्री मामा मन करे हे बेस, देखाथन आप मन ला, पूरा बेस हो गे। वो दे मतलब ए साइड बाँचे, तो सीमेंट ह खंगे अउ गिट्टी रिहिस ना, तहू खंगे, आधा बचे रिहिस तेकर कारण, तो नानबो कल। तो संगवारी हो, आप मन देख सको घर के मन का करत, तो काम बुता बंद हो गे, 6, 6:30 बज चुके, शाम भी हो गे। तो एक झन मामा ह धोत रिहिस हे सब अपन औजार मन ल, मतलब। A few moments later. तो संगवारी हो, हमन नहा धो के रेडी हो गए, मस्त फ्रेश, देख सकते हो हमन लुक ला। तो संगवारी हो, हमन ह अभी जात हन, कहाँ जाबो? हमन घरेच में हन गा, तो कहाँ जाबो? घर अंदर। आप मन देखाथन घर के मन का करत तेला। तो देख सकते हो, मामा अउ पापा बैठे हे, तो माँ हा एक ठन रोटी, मतलब आमलेट असन रोटी बनाए हे गोल, आप मन देख सकते हो, हाथ में पकड़े हे, तेला हमन ह अभी खाबो, माँ दिही त। तो माँ ला चल मांगथन हमन ह। तो चलो संगवारी हो, वो दे आगे माँ ह बैठत हे, अब हमन ला काट के दिही तो खाबो हमन ह। देख सकते हो संगवारी हो, ए हरे रोटी आमलेट असन मस्त बना रहिस हे घाम में सुखो के। तो माँ काटत हे, वो काटथन, कैसे लागथे तेला देखथन। तो वो माँ दे हे, तो मामा मन ला भी देबो, वो पापा ला भी देबो, अउ महू खाहूँ। तो चलो संगवारी हो, पहली मामा ला देथन, मिस्त्री मामा हो। तो संगवारी हो, ये तोर बर। ये देखा, तोर बर। ये देखा। तो संगवारी हो, बाँचे ते मोर हरे, तो एला मैं खाहूँ। 10 minutes later. हमन अभी जाथन घूमे फिरे ला, मतलब दुकान साइड जाथन। ऐसे कंझट लागत इस घर में, तो अभी हमर टाइम ही निकलथन अतना बेर, तो हमन अभी निकलत हन दुकान साइड जाए बर। तो चला संगवारी हो, मिलथन दुकान के पास। तो हमन ह फाइनली पहुँच गए हन दुकान के पास, अउ खउवा लेथन अउ खाथन, तो वो जगह बैठथन। तो संगवारी हो, मिलथन हमन ह थोड़ा देर बाद आप मन से। तो चलो संगवारी हो। 1 hour later. रात हो गए तो आप मन ला कुछ नहीं दिखत हुई, तो यहीं पास एंड करथन ब्लॉग वीडियो ला। सब झन ला गुड नाइट।